जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। त संगवारी हो, आप मन कैसे हो? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो संगवारी हो। त चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। त हो चुके हे सुबह, और सुबह के बजे, सुबह नहीं, अब दोपहर होने वाला है, 11 बज चुके हवे। और हमर घर चलत है अभी काम। तो आज हमन हा सफाई करत हन किचन के। तो किचन के पूरा सामान निकल चुके हे, आप मन ला नाइट में दिखा हव कितना सारा सामान निकले रहिस तेला। तो हमन तो ये वाला रूम ला देखो, सब पूरा सेट कर चुके हवन, और बचे अभी आज किचन ला करबो सेट। तो अभी का काम चलत हे ला आप मन ला दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, देखो आप मन हा। तो संगवारी हो, पापा हा अभी यहाँ पास के जो अलमारी बने हे ओला तोड़त हवे। काबर तोड़त हे ओला मैं हा आप मन ला धनतेरस के दिन बताहूँ कि काबर एला तोड़त हवे तेला। त आप मन देखो, अभी पापा एला तोड़त हवे। अउ एती पूरा सामान, कहीं किचन के पूरा सामान एती पड़े हे, आप मन देखो, थोड़े पापा एला तोड़त हे, पूरा सामान पड़े हे। अउ किचन के हालत ला दिखात हव आप मन ला। ये कुछ काम धाम के नहीं करत हे। ये देखो, पूरा किचन के हालत का हो चुके हे। मम्मी वहाँ चढ़ी हवे। अभी पूरे सेट करने हैं। काला देना है, काला। बने रहो, कहीं काम करत हूँ। त संगवारी हो, यहाँ पास मैं हा, जहाँ पास गैस पाटा रखथे हम लोगन के, वहाँ पास मैं साफ करत रहे हूँ। जितना भी पेंट करे सब गिरे रहिस हे संगवारी हो, पिटाई करे रहिस पापा आते हा। तो फिर मम्मी मन बोलत रहिस हे कि ऊपर से साफ कर, इसे करके। तो फिर मैं ऊपर चढ़े हूँ संगवारी हो, त मैं एकन हा साफ करत रहे हूँ। त मम्मी मन बोलत रहिस हे, "कल बस वीडियो बनाए के छोड़ो, कुछ नहीं है, काम धाम नहीं होना है," इसे करके बोलत रहिस संगवारी हो। तो फिर मैं जितना एकन गिरे रहिस हे पूरा पोताई करे रहिस वो हा, तो फिर मैं वो सब ला धोत रहे हूँ। और किचन पे तो जानते संगवारी हो, जब खाना वाना बनाबे तो ओकर जो धुआं उड़थे, ओकर से कितना गंदा हो जाथे ऊपर हा। तो फिर मैं वही वास्ते साफ करत रहे हवं। तो पूरा साफ सफाई करे हूँ संगवारी हो। त आप मन घर साफ सफाई हो के नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमर घर पे चलत हवे साफ सफाई है, तेन का देख सकथो आप मन हा। त चलो संगवारी हो, आप मन हा बने रहा और मोर वीडियो के मजा लो। यो सब झन देखो कैसे भीड़े हवय। अब मैं ऊपर में खड़े एकदम फिसल लगत हे, मैं फिसल के गिर जाहूँ। ये देखो, अब मैं मला साफ करत हूँ। चलो संगवारी हो, आप मन बने रहो। हैं? काम में चलत ते फंसा देते हैं। आज के रोजे में तो पूरा नहीं करा। सुना, त तोर संडे कवर होगे का? कवर होगे। ये पछतावा संगवारी हो छुट्टी लेके, लेकिन अच्छा बात है कि छुट्टी ले हवे, हमन के काम कम होगे। अब ये दे, बिचारी ठलहा बैठे हवे। अब मैं तिल कमात हूँ, अब ये तिल कमात हूँ। चलो, वो बने रहा आप मन। संगवारी हो, त देख सकथो, मैं अभी ऊपर ला साफ करके नीचे ला साफ करत रहे हवं। अउ कजिस आज छुट्टी ले रहिस हे संगवारी हो, त कहत रहिस हवे कि मैं बहुत छुट्टी लेके बहुत पछतावत हवं। त हमन ला बहुत मजा आवत रहिस हे, ओला पूरा चिढ़ाए में, अच्छा करे छुट्टी ले लेस ऐसे करके। तो काम के लिए ही छुट्टी ले रहिस हे संगवारी हो। मतलब घर के काम में बोले रहो कि छुट्टी ले लेबे, हमन अकेला हो जाबो, इतना सारा काम नहीं कर पाबो त। अगर तो मैं बोले रहो कि छुट्टी ले लेबे इसे करके। और देखो संगवारी हो, वहाँ पास एकदम वाइट वाइट दिखत हे, रोज रोज के पोछाई में ना पूरा वहाँ पास के पूरा कलर निकल गए हवय, ओकर वजह से एकदम पूरा वाइट हो गए अपन हा। तो फिर खाना वाना बनाबे तो पूरा छिटकथे ना ओमा दीवार में, तो फिर हम मम्मी हा पूरा साफ करथे डेली। तो हा पोछाई पोछाई में पूरा एकदम ओकर कन के पूरा कलर ही निकल गए संगवारी हो। और जो लगे हे वो वॉलपेपर हरे, ओकर वजह से निकले हे संगवारी हो। तो मैं एकदम घस घस के पोछत रहे हवं, निकलत नहीं रहिस हे जल्दी से, तो मोर एकदम घस घस के पोछे लगत रहिस, मोर हाथ एकदम दर्द करत रहिस एक ठो। तो मैं दोनों हाथ में पोछत रहे संगवारी हो, देख ही सकथो आप मन ह। अभी साबुन लगात रहे हवं पूरा, फिर ओकर बाद पोछा करते। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो। और दिवाली तिहार के आप मन के कैसे कैसे तैयारी होय, कमेंट करके जरूर बताहू आप मन ह। हमर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दे रहू संगवारी हो। अउ मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। त संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आप जम्मो संगवारी मन ला एडवांस में हैप्पी दिवाली। आप जम्मो संगवारी मन के मनोकामना पूरा करे माता लक्ष्मी हा। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो।